आकाशवाणी। खबरां विकास शर्मा कोला। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे भारत ते संयुक्त अरब अमीरात वैश्विक भलाई लेई रलियै कम्म करङन। उ'नें आखेआ जे भारत ते फ्रांस मझाटे दे निग्घे सरबंध सांझे मुल्ल कदरें उप्पर आधारित न। केंद्र ने केईं राज्यें च बिक्री केंद्रें उप्पर टमाटर दी कीमत घट्ट करियै 80 रपेऽ किलो करी दित्ती ऐ। भारतीय मौसम विभाग ने अज्ज ओडिशा, मध्य प्रदेश, उत्तराखंड ते हिमाचल प्रदेश च भारी बरखा दी भविक्खवाणी कीती ऐ। जी-20 दे वित्त मंत्रियें ते केंद्री बैंक दे गवर्नरें दी त्री बैठक कल गांधीनगर च शुरू होग। मीरपुर ढाका च खेड्डे जा करदे महिला क्रिकेट दे पैह्ले इक रोजा मैच च बंगलादेश ने भारत दी टीम गी 40 रन्जें कन्नै हराई दित्ता। हून खबरां तफसील कन्नै। भारत ते संयुक्त अरब अमीरात बश्कार बैंकिंग ते शिक्षा क्षेत्र च त्रै महत्वपूर्ण समझौते उप्पर दस्तखत कीते गे न। पैह्ला समझौता दौनें केंद्री बैंकें दे भुगतान ते संदेश प्रणाली बश्कार सैह्योग उप्पर केंद्रित ऐ। भारत ते संयुक्त अरब अमीरात बश्कार शिक्षा क्षेत्र च महत्वपूर्ण समझौता पत्रें उप्पर दस्तखत होए न। शिक्षा क्षेत्र च होए दे समझौते तैह्त संयुक्त अरब अमीरात च आईआईटी दिल्ली दा परिसर खोलेआ जाग। भारतीय रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास ते सेंट्रल बैंक ऑफ यूएई दे गवर्नर खालिद मोहम्मद बालमा होरें आर्थिक सैह्योग ते सीमा पार लैन-देन गी बढ़ावा देने आस्तै द'ऊं समझौते कीते न। पैह्ला समझौता दौनें केंद्री बैंकें दे भुगतान ते संदेश प्रणाली बश्कार सैह्योग उप्पर केंद्रित ऐ। इसदे च भारत दी तेज भुगतान प्रणाली यूपीआई गी संयुक्त अरब अमीरात दे इंस्टेंट पेमेंट प्लेटफार्म कन्नै जोड़ना ते भारतीय रुपे कार्ड स्विच ते यूएई कार्ड स्विच गी जोड़ना शामल ऐ। इसदा मकसद दौनें देशें बश्कार पैसे दे लैन-देन, कार्ड लैन-देन ते वित्तीय संदेश दी सुविधा प्रदान करना ऐ। दूआ समझौता सीमा पार लैन-देन आस्तै स्थानीय मुद्राएं, खास तौरा पर भारतीय रुपे ते संयुक्त अरब अमीरात दे दिरहम दे इस्तेमाल गी बढ़ावा देने उप्पर आधारत ऐ। मुकामी मुद्रा निपटान प्रणाली राहें निर्यातकें ते आयातकें गी अपनी सरबंधत घरेलू मुद्राएं च चालान ते लैन-देन करने च मदद मिलग, जिसदे कन्नै रुपे ते दिरहम दे विदेशी मुद्रा बजारै गी बढ़ावा हासल होग। इस्सै दौरान विदेश सचिव विनय मोहन क्वात्रा होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री मोदी हुंदा यूएई दा दौरा बड़ा महत्वपूर्ण ते ऐतिहासिक हा। एह्दे राहें दौनें मुल्खें बश्कार सांझ भ्याली मजबूत होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते संयुक्त अरब अमीरात दे राष्ट्रपति शेख मोहम्मद बिन जायद अल नाहयान बश्कार प्रतिनिधिमंडल स्तर दी वार्ता ते बैठक होई। इस दौरान बपार ते निवेश, फिनटैक, ऊर्जा, पर्यावरणीय कार्यवाही, उच्च शिक्षा ते लोकें च संपर्क ते व्यापक दबक्खिया सैह्योग दे खेतरें पर सोच विचार कीता गेआ। प्रधानमंत्री होर फ्रांस ते यूएई दा सफल दौरा करने परैंत नमीं दिल्ली परतोई आए न। टमाटर दी बधदी कीमतें दे चलदे केंद्र सरकार ने कीमतें च परती कटौती कीती ऐ ते हून एह्दी बिक्री 90 रपेऽ दे बजाए 80 रपेऽ किलो दी दर कन्नै कीती जाग। उपभोक्ता कार्य, खाद्य ते सार्वजनिक वितरण मंत्रालय ने आखेआ ऐ जे देश दे 500 थमां मते बिक्री केंद्रें दी स्थिति दा आंकलन करने दे मगरा अज्ज थमां टमाटर दी बिक्री 80 रपेऽ किलो दे स्हाबे करने दा निर्णय लैता गेआ ऐ। मंत्रालय ने दस्सेआ ऐ जे दिल्ली, नोएडा, लखनऊ, कानपुर, वाराणसी, पटना, मुजफ्फरपुर ते आरा च नेफैड ते एनसीसीएफ राहें टमाटरें दी बिक्री शुरू होई गेई ऐ। बाजार मुल्लै गी ध्यानै च रखदे होई कल्लै थमां किश होर शैह्रें च बिक्री शुरू होई जाग। मंत्रालय मूजब सरकार दी पैह्ल दे बाद टमाटरें दे थोक मुल्लै च कमी आई ते सरकार उपभोक्ताएं गी होर राहत देने आस्तै वचनबद्ध ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर मंगलवारें नमीं दिल्ली दे विज्ञान भवन च भूमि सम्मान प्रदान करङन। एह् पुरस्कार नौ राज्य सचिवें, 66 जिला अधिकारियें ते उंदी टीम गी प्रदान कीता जाग। इ'नें जिलें च भू अभिलेखें दे पूर्ण डिजीकरण दा लक्ष्य हासल करी लैता गेआ ऐ। ग्रामीण विकास ते पंचैती राज मंत्री गिरिराज सिंह होरें आखेआ ऐ जे एह् उपलब्धि राज्य दे राजस्व ते पंजीकरण अधिकारियें आस्तै बड़ी महत्वपूर्ण ऐ। एह् पैह्ला मौका ऐ जिसलै अधिकारियें गी बेहतरीन प्रदर्शन आस्तै भूमि सम्मान प्रदान कीता जा करदा ऐ। भूमि सम्मान योजना विश्वास ते साझेदारी उप्पर आधारित केंद्र राज्य सहकारी संघवाद दी बेहतरीन मिसाल ऐ। श्री गिरिराज सिंह होरें आखेआ जे भूमि अभिलेखें दे डिजीकरण ते पंजीकरण सोआं भूमि विवाद कन्नै जुड़े दे अदालती मुकदमें दी गिनतरी घट्ट होग। एह् खबरां तुस आकाशवाणी उप्परा सुना करदे ओ। भारतीय मौसम विभाग ने भविक्खवाणी कीती ऐ जे अगले त्र'ऊं दिनें दौरान उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश ते पूर्वी राजस्थान सनें उत्तर पच्छमी भारत च बी बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर भारी बरखा जारी रौह्ने दी संभावना ऐ। मौसम मैह्कमे ने उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, ओडिशा ते मध्य प्रदेश च अज्जै लेई ऑरेंज अलर्ट जारी कीता ऐ। भारती मौसम विभाग ने मध्य भारत लेई पूर्व मध्य प्रदेश उप्पर द'ऊं दिनें ते कल छत्तीसगढ़ च मती बरखा दी भविक्खवाणी कीती ऐ। पच्छमी भारत लेई मौसम विभाग ने अगले पंजें दिनें दौरान मध्य महाराष्ट्र दे घाटें दे इलाकें उप्पर, कोंकण ते गोवा उप्पर ते 18 ते 19 जुलाई गी गुजरात च तेज बरखा पौने दा अनुमान लाया ऐ। दक्खन भारत च तटीय कर्नाटक उप्पर हल्की थमां दरम्याने दर्जे दी बरखा पौने दी मेद ऐ ते तेलंगाना च अज्जै थमां 20 जुलाई तक्कर ते तटीय आंध्र प्रदेश, केरल ते माहे ते अंदरूनी कर्नाटक च 18 थमां 20 जुलाई तक्कर बरखा होई सकदी ऐ। उआं बिहार दे अरारिया जिले दे केई हिस्से च बरोबर बरखा होने ते नेपाल थमां निकलने आह्ली नदियें दे पानी दे स्तर च इजाफा होने करी हाड़ आह्ली स्थिति बनी दी ऐ। बखरा, नूना, रतवा, परमान ते बुलाई जनेह् बरखा कन्नै चलने आह्ली नदियां अरारिया जिले दे पलासी, कुरकांत, सिकटी ते जोकीहाट ब्लाकें च तटबंधें, सड़कें गी नुकसान पजाने आह्ली तबाही मचाई ऐ। सिकटी ब्लाक दे अरिया पीपरा तटबंध गी नुकसान पुज्जने करी मते सारे इलाके पानी च डुब्बी गे। जोकीहाट ब्लाक च डायवर्शन दा इक बड्डा हिस्सा अरारिया किशनगंज सिलीगुड़ी रस्ते उप्पर एनएच 327 ई उप्पर रुढ़ी गेआ ते इस इलाके कन्नै पच्छम बंगाल कन्नै सिद्धी सतह दे संपर्क गी तबाह करी दित्ता। सड़क दे नुकसान दे कारण इस रस्ते उप्पर सैकड़ें दी गिनतरी च गड्डियां बत्ता च फसी गेदियां न। सैकड़ें प्रभावत परोआरें उच्ची थाह्रें उप्पर आसरा लैता ऐ। जिला प्रशासन ने राहत ते बहाली दा कम्म शुरू करी दित्ता ऐ। मौसम मैह्कमे ने अगले 24 घैंटें लेई राज्य दे उत्तर पच्छम, उत्तर मध्य ते दक्खनी हिस्से च बरखा ते गर्जन दे मद्देनजर यैलो अलर्ट जारी कीता ऐ। केंद्री गृह ते सहकारिता मंत्री अमित शाह होर कल नमीं दिल्ली च नशीले पदार्थें दी तस्करी ते राश्ट्री सुरक्षा उप्पर इक क्षेत्री सम्मेलन दी अध्यक्षता करङन। सम्मेलन दौरान 2416 करोड़ रपेऽ दे 1,44,000 किलोग्राम सोआं मते नशीले पदार्थें गी तबाह कीता जाग। एह् नशीले पदार्थ नियंत्रण ब्यूरो, एनसीबी, ने सभनें राज्यें दे नशीले पदार्थें दी रोकथाम सरबंधी कार्यबल दे सैह्योग कन्नै कीती गेदी कार्रवाई च देशै दे बक्ख-बक्ख हिस्सें सोआं बरामद कीते गे न। गृह मंत्रालय ने इक प्रैस विज्ञप्ति च आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च सरकार ने भारत गी नशा मुक्त बनाने आस्तै नशीले पदार्थें प्रति कोई बी कोताही नेईं बर्दाश्त करने दी नीति अपनाई दी ऐ। 1 जून 2022 थमां इस ब'रे 15 जुलाई तक्कर एनसीबी ते राज्यें दे एएनटीएफ दी क्षेत्री इकाइयें सांझे तौरा पर तकरीबन 8,76,554 किलोग्राम नशीले पदार्थ नश्ट कीते न। एह् लक्ष्य सोआं 11 गुणा मती ऐ। इसदा मुल्ल तकरीबन 9580 करोड़ रपेऽ ऐ। बारामूला पुलस ने पिछले किश दिनें च कब्जा रेखा कश उड़ी थमां लेइयै बारामूला जिले दे होर दूए हिस्सें च बक्ख-बक्ख थाह्रें नशीले पदार्थ खलाफ बड्डे पैमाने उप्पर कार्रवाई करदे होई नशीले पदार्थें दी तस्करी करने आह्ले 318 जनें गी हिरासत च लेइयै नशे दी बड़ी बड्डी खेप बरामद कीती ऐ। इक साजिश तैह्त पाकिस्तान दे हैंडलर नौजवानें गी नशे दी कबेतू च फसाने लेई जम्मू कश्मीर च नशीले पदार्थें गी भेजने आस्तै तस्करें दा इस्तेमाल करा करदे न। बारामूला दे एसएसपी आमोद अशोक नागपुरी होरें आखेआ जे बारामूला इक सरहदी जिला ऐ ते सरहद पार थमां नशीले पदार्थें सनें हथ्यारें दी तस्करी साढ़े लेई इक बड्डी चुनौती ऐ। पिछले 6 म्हीनें दौरान बारामूला पुलस ने नशीले पदार्थें सरबंधी एनडीपीएस अधिनियम तैह्त 187 एफआईआर दर्ज कीतियां न। श्री आमोद होरें आखेआ जे इस अभियान दा मकसद बारामूला जिले च नशीले पदार्थें दी खरीद फरोख्त करने आह्लें पर नकेल कस्सना ते बारामूला गी नशा मुक्त जिला बनाना ऐ। हाल च गै बारामूला पुलस नै नशीले पदार्थें दा कम्म करने आह्ले इक डीलर दे घर ते ओह्दी कार सनें ओह्दी जैदाद गी जब्त करी लैता ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। जी20 दे वित्त मंत्रियें ते केंद्री बैंक दे गवर्नरें दी त्री बैठक दे हिस्से दे तौरा पर अज्ज गांधीनगर दे गिफ्ट सिटी च बक्ख-बक्ख केईं होर कार्यक्रम आयोजित कीते जाङन, जिंदे च बुनियादी ढांचे दे निवेशकें बारै इक खास सत्र बी शामल ऐ। इस सत्र च गुजरात दे मुक्खमंत्री भूपेंद्र पटेल ते केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमण हिस्सा लैङन। इस गल्लबात च सरकार दे कन्नो-कन्नी निजी क्षेत्र दे नुमाइंदे बी हिस्सा लैङन। आर्थिक मामले दे मैह्कमे दे सचिव अजय सेठ होरें आखेआ ऐ जे बक्ख बाह्रें समारोहें दौरान अंतर्राश्ट्री नुमाइंदे कर, माली पोषण, शैह्रें ते क्रिप्टो संपत्तियें सनें बक्ख-बक्ख मुद्दें उप्पर सलाह मशवरा करङन। जी20 दे वित्त मंत्रियें ते केंद्री बैंक दे गवर्नरें दी त्री बैठक कल गांधीनगर च शुरू होग। केंद्री खजाना ते कारपोरेट मामले दियां मंत्री निर्मला सीतारमण ते भारती रिजर्व बैंक दे गवर्नर डाक्टर शक्तिकांत दास होर द'ऊं दिनें दी एफएमसीबीजीएस दी बैठक दी सांझे तौरा पर अध्यक्षता करङन। त्री जी20 वित्त मंत्रियें ते केंद्री बैंक दे गवर्नर दी बैठक दे कंढे अज्ज गांधीनगर दे गिफ्ट सिटी च साइड इवेंटें दी श्रृंखला दा आयोजन कीता जा करदा ऐ। गिफ्ट सिटी च आयोजित बुनियादी ढांचे दे निवेश संवाद दे उद्घाटन सत्र गी संबोधित करदे होई गुजरात दे मुक्खमंत्री भूपेंद्र पटेल होरें आखेआ जे आर्थिक तरक्की ते निवेश दे मौके गी बेहतर तरीके कन्नै सिर्फ पर्यावरण दी स्थायित्व ते समाजी तरक्की दे राहें गै हासल कीता जाई सकदा ऐ। श्री पटेल होरें आखेआ जे उद्यमिता, विवेकपूर्ण माली प्रबंधन, कुशल कर्मचारियें ते मुनासिब कारोबारी माहौल गुजरात दे दो द्हाकें दे विकास सफर दी बुनियाद च न। श्री पटेल होरें भारत ते विदेश थमां जी20 दे नुमाइंदें दे कन्नो-कन्नी बैंकिंग ते वित्तीय क्षेत्र दे नेताएं गी बी 2024 आह्ले सम्मेलन च हिस्सा लैने लेई सद्देआ। आकाशवाणी संवाददाता दी रिपोर्ट मुजब, त्री जी20 वित्त मंत्रियें ते केंद्री बैंक दे गवर्नरें दी बैठक दे बक्ख बाह्रें सीमा पार भुगतान च बाद्दा करने लेई तेज भुगतान प्रणाली दे इंटरलिंकिंग सरबंधी जी20 वर्कशाप दा बी आयोजन अज्ज बैंक ऑफ इंग्लैंड दे डिप्टी गवर्नर जॉन इनलिफ हुंदी मजूदगी च बडलै कीता गेआ। वित्त मंत्रियें ते केंद्री बैंक दे गवर्नरें दी द'ऊं दिनें दी बैठक कल गांधीनगर च शुरू होग। श्री अमरनाथ जी दी यात्रा खराब मौसम करी पहलगाम ते बालटल आह्ले दौनें रस्तें पर प्रभावत होई ऐ। साढ़े संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे तैह् समें सीमा मगरा कुसै बी यात्री गी रिवायती नुनवान पहलगाम आह्ले ते बालटल आह्ले रस्ते राहें अग्गें जाने दी इजाजत नेईं ऐ। सरकार ने अज्ज आखेआ ऐ जे ओह् देशै च 1658 वृद्ध आश्रमें दा रक्ख-रखाव करा करदी ऐ ते इ'नेंगी कुल 321 करोड़ 97 लक्ख रपेऽ दा भुगतान कीता गेआ ऐ। मीरपुर डाका च खेड्डे जा करदे महिला क्रिकेट दे पैह्ले इक रोजा मैच च बंगलादेश ने भारत दी टीम गी 40 रन्जें कन्नै हराई दित्ता। 153 रन्जें दे लक्ष्य दा पीछा करदे होई भारत दी पूरी टीम 35 ओवरें च 113 रन गै बनाई सकी। एह्दे थमां पैह्ले अमनजोत कौर ने चार विकटां लेइयै भारत गी बंगलादेश दी टीम गी 43 ओवरें च नौ विकटां मुहाइयै 152 रन उप्पर रोकने च मदद कीती। पर बरखा करी इस मैच च ओवरें गी घट्ट करियै 44 ओवरें दा करी दित्ता गेआ हा। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै सुनी लैओ। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे भारत ते संयुक्त अरब अमीरात वैश्विक भलाई लेई रलियै कम्म करङन। उ'नें आखेआ जे भारत ते फ्रांस मझाटै दे निग्घे सरबंध सांझे मुल्ल कदरें उप्पर आधारित न। केंद्र ने केईं राज्यें च बिक्री केंद्रें पर टमाटर दी कीमत घट्ट करियै 80 रपेऽ किलो करी दित्ती ऐ। भारती मौसम विभाग ने अज्ज ओडिशा, मध्य प्रदेश, उत्तराखंड ते हिमाचल प्रदेश च भारी बरखा दी भविक्खवाणी कीती ऐ। जी20 दे वित्त मंत्रियें ते केंद्री बैंक दे गवर्नरें दी त्री बैठक कल गांधीनगर च शुरू होग। मीरपुर डाका च खेड्डे जा करदे महिला क्रिकेट दे पैह्ले इक रोजा मैच च बंगलादेश ने भारत दी टीम गी 40 रन्जें कन्नै हराई दित्ता ऐ। खबरें दे इस बुलेटन च बस इन्ना गै।